हित म पवन मानस परिवार ला कुछ सुनाही, कुछ बताही। अनसुईया कोन हे? जानथो दाई हो, अनसुईया कोन हे? हैं? सती अनसुईया नारी जात के गौरव आय अनसुईया। अनसुईया के कथा हर नारी ला, हर बेटी ला, हर बहिनी ला बहुत गौर से सुनना चाहिए। एकर पति के नाम रिहिसे अत्रि। कभू ये बात ला समझे के कोशिश करे हो? आज तक के जतका माई लोगन के जन्म धरे हो, तुंहर मन के नाम ह तुंहर पति के द्वारा चलथे। काकर द्वारा चलथे? माई लोगन के नाम ह ओकर पति के कर्म क्षेत्र से चलथे। जइसे डॉक्टर के बाई ला का कहे जाही? डॉक्टरीन। मास्टर के बाई ला मास्टरीन, सरपंच के बाई ला सरपंचनीन। काकर द्वारा चलत हे नाम हा? हमर घर के बाई ल कोनो नी कहे, वो टीकाकार के बाई हे, टीकाकारनीन कहिके। हैं? उसने कही डारही हो, नी कहे। कहूं कहूं कर पहुंचाथे खेत खार में, तब हमर गांव टीकाकार के बाई अइसे कहि दिही, पर फिट नी होत, कइसे नी का? पर यहां आप मन ला देखना ये हे, गांव में तुंहरो कई झन अइसन माई लोगन हे। अब उल्टा सोच के देखो, बाई ह डॉक्टरीन रही ना, तेकर बाबा ल कोई डॉक्टर नी कहे, डिफाल्टर कही। वो कहीं नी करे, ओकर बाई डॉक्टरीन हे, डिफाल्टर हे। बाई मास्टरीन हे, तेकर आदमी ल कोई मास्टर नी कहे। हाँ, एक ठन नवा बात ले बता दे रथों, अभी गांव-गांव में माई लोगन मन सरपंच बन गे हे। त अभी-अभी मैं देखथों त सरपंच ओकर बाई बने हे, अब बाबा जात ला सरपंच किथे। इही एक ठन नवा लगथे मोला भाई। सरपंच कोन बने रथे? माई लोगन। अउ गांव भर के मन सरपंच कोन ला किथे? मावा लोगन ला। अच्छा हे। पर यहां रामायण में देखो, पति के कारण नाम नी चले, बल्कि पत्नी के कारण अत्रि के नाम चल गे। बोलिए माता अनसुईया की। दीदी हो, तुमन ला लगथे कि बेटी जात हा बहुत हल्का हे, बेटी जनम हा बेकार हे, लेकिन बेटी जनम सही जनम अउ डबल मिलने वाला नहीं हे। बात ला जानो, काबर? अरे एक नारी हे सती अनसुईया, अउ ब्रह्मा विष्णु ल बेटा बनाय, सात धार के गोरस पिया के, लक्ष्मी उमा ल बहू बनाय। काला बतावंव मैं नारी महिमा, अरे देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। ये उही सती अनसुईया हे। जेला नारद जी जाके बता दिस तीनों देवी करा के पृथ्वी लोक में एक नारी हे, जे अपार सती हे। अउ तीनों मैया मन ब्रह्मानी, लक्ष्मी, पार्वती, ये तीनों झन मन भगवान मन ला परीक्षा ले बर भेजिन। अब परीक्षा कालीन अपने मन परीक्षा दे डरिन। नान नान लइका बना के अपन बेटा बना लिस। अब दाई मन सोच लो, जेन भी आदमी एक बार काकरो बेटा बने के इच्छा जाहिर कर दिस, या महतारी मन कोनो ल देख के एक बार मोर बेटा बन जातिस कहिके सोच लिस, पक्का जान ले, ओला एक बार ओकर बेटा बनना पड़ही। उही मन बाद में मुनि के रूप में अवतार धरिन। भृगु, चंद्रमा और दत्तात्रेय के रूप में उही मन अउ जनम धरिन। नारी के महिमा अपार महिमा हे। पर मैं जेन बात बताना चाहत हंव, वो एकर ले बहुत हटके हे। का? अनसुईया कोन हे? जतका इहां बइठे हो, बेटी, बहिनी, महतारी, वो सब झन मन अनसुईया हो। अई, हमन तो कहींच नी करे हन दई, अइसे कहत हो। अनसुईया काला कहे जाथे? एला दोनों अलग-अलग करो बेटी हो, पढ़इया लइका मन ला मैं बताना चाहत हंव। अनु धन सुईया, का बनिस? अनसुईया। अनु मने छोटे, अनु मने छोटे, सुईया मने सुई। समझ आगे नहीं? छोटे वाले सुई कोन हे? ये जतका बेटी बइठे ते मन छोटे वाले सुई। अब वो डहर ला देखो, कुर्सी वाले मन ला, पाछू डहर वाले मन ला, जे मन अभी दूरिहा में हे। एक जन परिवार हे, हर परिवार ह दर्जी के दुकान हे दाई। काय? हर परिवार ह दर्जी के दुकान हे, अउ दर्जी के दुकान में दू सामान आप ला जरूर मिलही। ददा मन ध्यान ले सुनो, दू सामान जरूर मिलही। पहला नंबर में कैंची, दूसरा नंबर में सुई। बिना सुई अउ कैंची के दर्जी के दुकान चल जाही वो? बस ठीक अइसने बिना बेटी अउ बिना बेटा के परिवार नइ चले दाई ददा हो। त जतका हमन बेटा जात हन ना, ते मन कैंची अन। जतका बेटी जात हो ना, ते मन सब छोटे वाले सूजी हो। काकर कीमत ज्यादा हे वो? तुम्हर गांव में कैंची ज्यादा कीमत हे कि सूजी ह? हैं? तुम्हर गांव डहर सूजी ज्यादा महंगा मिलथे त कैंची हो? एक बार ताली बजाओ, कैंची कहत भैया मन। पर काम कोन ह ज्यादा बेहतर करथे, कैंची ह कि सूजी ह? भले मोल में कैंची के कीमत ह हवे, अभी मैं काली लेके ला हंव हमर घर नोनी बर, 300 रुपया। अच्छा कैंची अभी आए हे। अउ सूजी के कीमत हे महज 5 रुपया। सही आय कि नहीं? माना कि बेटा मन के कीमत ह 100 गुना ऊपर हे, माना बेटा के कीमत ह 100 गुना ऊपर हे, लेकिन काम बेटी के बरोबर बेटा मन कभू नहीं करे हे। हम जतेक बेटा होएन, महू शामिल हों दाई ओमे। हमर काम हे चानी चानी करना। खेत कटा गे चानी चानी, घर कटा गे चानी चानी, दाई ददा कटा गे चानी चानी, भाई भाई हो गे चानी चानी। हमन आन कैंची, जे केवल काटे अउ बांटे के काम करेन। एक उदाहरण सुन लो, सेठ के दुकान में जाओ अउ दुकान ले 1000 रुपया मीटर के कपड़ा लाओ, एक आध कन के कहत नहीं हूं मैं, अउ घर में ला के उही कैंची में चानी चानी ओला कतर दे। ओकर बाद ओला कोनो ल तेहा 5 रुपया म ले ले कहिबे त लिही? एला हम का करबो, फरिया बन गे हो। का बन गे दाई? कोई लिही 5 रुपया में? ओला बताबे भाई, अभीच ला हों जी मैं हा, 1000 रुपया मीटर के कपड़ा हे। पर वो का कही, 5000 के होही तब वो कोई मतलब के नहीं हे। लेकिन उहीच कपड़ा हे दाई, जे चानी चानी हो हे, उही कपड़ा ला 5 रुपया के सूजी हा 5 रुपया के धागा ल धर के कोई रेंग तो दिस ओकरे ऊपर में। वो 1000 वाले ह 10,000 के हो जाही। बेटी के काम हे परिवार ला जोड़ना। बेटी के काम का हे? जइसे सूजी ह धागा सन में मिलके एक दूसर ले जोड़ के ओला बड़ा मूल्यवान बना देथे बेटी। बस परिवार के आज कीमत हे बेटी, समाज के आज कीमत हे, त तुंहर बदौलत हे, हमर बदौलत नइ हे। पर अइसे नइ हे कि जेमन ला जोड़े ला आथे, तेमन ला खोले ल नइ आय, नहीं। कपड़ा ह कोनो सिलागे, सिलागे, त ओला खोले बर कैंची नइ खोले, वो सूजीच ह खोलथे। ददा मन ध्यान दो, कोन ह खोलथे? जेला जोड़े ल आथे, तिही ल तोड़े ल घलोक आ जाथे। ये दुनिया म अइसन अइसन माई लोगन हे, तुमन ल नइ कहत। जेकर बसे बुसाए घर हे, ओला भी उजाड़े में कोई कसर बाकी नइ रखे। का चीज बर? पहिली के सियान मन नाचा म बने एक सुंदर गाना गाय, तुमन ध्यान से सुनो। अइसे सुम्मत में सबो के बनथे, अउ बिम्मत में सिराथे या। जाथे का बिगाड़ुक मन के बनत ला टोराथे या। बने बने कोई सास अउ बहू ल बनत देख डरिस, त ओकर आँखी में पटपटी छा जथे। अई, हमर घर के बहू ह हमर संग सोज नी गोठियाय दई, आदे मन एके संघरा खेत जात हे, एके संघरा पानी भरत हे, एके संघरा भात साग रांधत हे, त लिगरी लगा के ओकर घर ल तोड़ा भी देथे। वो कोन हे? वो कोन हे वो? उही सूजी हे। मैं उदाहरण देहूं तेला समझ लो, जे सिला जाय रथे, तेला हेरे के भी अगर काम करथे, त मोर हाथ जोड़ के बिनती हे बेटी हो, ये कहानी ल केवल सुनो भर झन, अपन आत्मा म उतारो कि मैं कइसन वाले सूजी बनने वाला हूं। जब रेंगना त धागा धर के रेंगना, बिना धागा कोई रेंग दिस त छेदा बेधा कर दिही। मानव समाज के लोग बेटी ला कमजोर माने हे। मानव ये समाज बेटी ला कमजोर माने हे। पर याद रखो, टेलर के दुकान के मैं महिमा बताहूं। टेलर हा कैंची ला कभू थैली म धर के रेंगे हे वा? ओला भुइयां म मड़ाय रथे, भुइयां में। ओला कई घांव खुदेलही, कई घांव लात खाही, लेकिन सूजी ला कभू टेलर ह पांव म खुंदे हे का? भुइयां म मड़ाय हे का? हमर घर नोनी एक दिन मोला कहाथे, "पापा, ते रामायण में जाथस अउ बताथस सब ल बेटी बेटा म अंतर नइ हे, लेकिन तुमन तो हमर घर भेदभाव करथो," कहाथे। तहू मन कहिथो, मैं तुंहर चाल ल जानत हों तब बतात हों। तुंहर समझ हरे वो हा, तुंहर समझ हे कि भइया मन ला कहीं नइ कहय, हमन कहूं कर जाबो कहिथन त हमर बर ब्रेक लगा हे, कहिथो नहीं? हाँ, मैं बिल्कुल जानत हों बेटी, मोरे घर के बेटी हो तहू मन। आज वाकई में सब घर के नियम ला समझो। 10 साल के बेटी, सुन लेव, 10 साल के बेटी हा कहूं करा जाहूं पापा कहि दिस, के कहूं कर जाहूं माँ कहि दिस, त माँ कर कही ना, त तोर पापा जानही बेटी, मैं नइ जानों कही। बराबर बतात हों नहीं? अब ले दे के तो थर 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 पापा के नाम सुनिस ते ओकर दिमाग अइसने, कोन जाने पापा का कहिन, का कही। फिर भी हिम्मत करके कही, "पापा।" "काय बेटी?" "एक बात कहंव पापा?" "त काय ले न, बोल ना, वो काय?" "वाह, तहन ते खिसियाबे।" "अरे नइ खिसियांव वो, ले न बोल ना काय तेला।" "त हमन ना, हमर सहेली मन सन ना पापा, पिकनिक में।" ते जानत हो सब। या। ये बेटी मन के इतना सुकोमल बात, मैं तो याद करके मोर आँखी म आंसू आथे। महज 10 साल के बेटी जब कहूं कर जाहूं किथे, त ई दाई ददा मन वो बेटी ल 10 ठन सवाल करथे, 10 ठन। कहाँ जाबे? काबर जाबे? काकर संग जाबे? कामे जाबे? के बजे जाबे अउ के बजे आबे? ये बेटी बर हे, ये सवाल हे। लेकिन उही घर में जवान बेटा हे, जेकर करा 1.5 लाख के बाइक, 30,000 के मोबाइल, जेब में 1000-2000 पैसा धर के वो जवान लड़का निकलथे। भगवान न करे काकरो घर इसने बेटा पैदा करे, रात के 12 बजे, 1 बजे हालत डोलत आथे। पर का मैं पूछना चाहत हों दाई ददा मन ला, तुंहर मन के मुंह म के ठन लाड़ू रहिथे कि अपन बेटा ल एक शब्द नहीं बोल सको? गलत कहत हों बेटी? ये आय हमर परिवार के ढांचा, ये आय हमर परिवार के ढांचा। एकर सेती आज समाज में जतेक उपद्रव होत हे, ओकर जिम्मेदार कोन हे? हम माँ बाप। जतके अपन बेटी बर तुमन सवाल रखे हो, ओकर आधा सवाल तो अपन बेटा ल करो। बेटा शराबी होय से बच जही। पहिली दिन दारू पी के आथे कोई भी बेटा, का वो जनम धरे ते दिन के नी पिए? पहिली दिन ही ओकर गाल में एक तमाचा मार के वो जिंदगी भर याद रहे, अउ नहीं त उही दिन ओला घर से बाहर निकाल दे। नहीं चाहिए बेटा तोर जैसे। मैं रे पागल, जेन प्रसव के पीड़ा सहे हों, वो जिंदगी भर दुख सहे बर नहीं। मैं सपना देखे हों कि मोर बेटा होही, ते मोला दूध के खीर खवाही, तब मैं तोला चीर के बियाहों रे। आज बेटा मन दाई के छाती ला छन्नी छन्नी कर दे हे, ददा ला मरे बर मजबूर कर दे हे। धिक्कार हे अइसन औलाद ला, जेन माँ बाप के नाम रोशन करे ल छोड़ के नाली म पड़े हे। जिम्मेदार कोई नहीं हे दाई, जिम्मेदार तुम अउ हम हन। बेटा ल हम एक शब्द नहीं बोल सकत हन। मोर हाथ जोड़ के विनती हे। हमरो घर नोनी मोला एक दिन अइसने किहिस, "भैया जिहां पाथे तिहां जाथे, अब मैं कहूं कर जाथों, त मोर बर ब्रेक लग जथे।" मैं केहेंव, "बेटी सुन।" एक दिन ओला धर के ले गेंव लोहा के दुकान, अउ लोहा के दुकान में देखाएंव, "बेटी देख, ये दे, ये लोहा कते कर परे हे, तेला देख बेटी।" तुंहरो मन घर लोहा हे दाई, कते मन ह अपन घर के लोहा ल संदूक में धर के राखे हो? लोहा ल एकाध कुंटल संदूक में राखे हो? कोई नहीं रखे हे। सोनार के दुकान ले गेंव, "बेटी एको ठन सोना बहिरी पार परे हे, देख तो, वो बिन के लेगबो," केहेंव। कहूं कर दाई, नानुक फुली हे नाक के, ओला भी दाई मन तिजौरी में भर के रखे हो कि नहीं रखे हो? कीमत भले ओकर 500 होही, लेकिन 50,000 के लोहा बहिरी में पड़े हे, अब 500 के सोना ह तिजौरी में रखा हे, जतन के रखा हे। केहेंव बेटी ते सोना अस मोर, जतका बेटी हो, तुमन सब सोना हो बेटी, तुमन ला हम खोना नहीं चाहत हन। अब ये जतका बेटा हे, ये सब लोहा हे, ये मन ला कोनो हा संभालना नहीं चाहत हे। बेटी अगर पढ़े बर गे हे, आए में कोई 1 घंटा देरी हो गे, त हम चार झन नहीं, दसों झन कर फोन लगाबो, कहाँ गिसे, काकर सन गिसे, कतेक जान देखे हस, ओकर एक एक सहेली कर फोन लगाबो। लेकिन लड़का ह 4 दिन ले नी आही, त हमन चार झन ला नी पूछन कि वो टूरा कहाँ गे हे। ये आय बेटा अउ बेटी में फरक। तो मोर निवेदन हे कि बेटी मन कभू अपन आप में अइसे छोटे मत समझो बेटी, भले तुंहर कीमत कम हे, लेकिन तुंहर करतूती हजार गुना ऊपर हे। एकर से समाज ह आज उन्नति करत हे, विकास करत हे, ओमे बेटी मन के पूरा पूरा सहयोग अउ पूरा पूरा हाथ हे। आओ, एक भजन के बाद फिर।